चलो भाई माने अरे चलो चलो शीघ्र किए देखीदे आमर अवस्था कौन हम ए माँ अरे जल्दी माँ पछपटे रही था तोर किछि हबनी कुंती माता संगे खेनी जत गृहर पांडव गण माता भ्राता सिरे कांदे आगे बसाईन भीमसेन माता भ्राता सिरे कांदे आगे बसाईन भीमसेन आगे बसाईन भीमसेन पड़ी देला घर छिमिसाळु अग्नि आणी चलंतु भाई माने मु धाउ धाउ तमे माने किछि भय करिवार आवश्यकता नाही राय पड़ी देला घर छिमिसाळु अग्नि आणी मला जयंता सबरी तार पांच पुत्र सहितेण मरीगला से विश्वासघातक दंता सबरी तार पांच पुत्र सहित सेई चतुर्गृह निर्माण करिथिले हमको मारी मारी बंदी सेई गृहर जळी पड़ी भस्म होई छारखार होई गला मला जयंता सबरी तार पांच पुत्र सहितेण तार पांच पुत्र सहितेण पड़ी ना सगला से पुरुषर पंडार मध्य सही दशा घटिला से ही कपड़ पांची आमको मारिबा को चेष्टा करुथिला से मध्य सेही ठारे भस्म होई जाईची भस्म राय पुरुषर पंडा तई पड़ी ना सगला अरे विश्वासघातक सदा सुवेदी ब्राह्मण न जानो ये कथा घटिब बोलीण रागे अग्नि देव आसी आगे हो गाड़ी ना पड़ गड़ माता भ्राता सिरे कांदे खाके बसाईन भीमसेन खाके बसाईन भीमसेन महापरिषद जन देव तुमको बार छाड़ी दिया दया करी हमको डमरू भाषे प्रवेशिले रात्रे सुर नदी निकटेण माता भ्राता सिरे कांदे खाके बसाईन भीमसेन खाके बसाईन भीमसेन
ভাই মানে এই দেখো অন্ধকার রাত্রে মুহକୁ মুহ দিশু ନାହିଁ ଆମେ ବିବର ଦ୍ୱାର ପାରି ହୋଇ ପହଞ୍ଚି ଯାଇଛୁ ସୁର ନଦୀ କୂଳେ ଘୁଗୁନାରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଜଳେ ଲହଡ଼ି ମାରି ଘନ ଘନ ଢେଉ ଉଠେ ପ୍ରଚଣ୍ଡ ପବନେ ଆମେ କିପରି এই ନଦୀକି ପାରି ହେବା ଭାଇ କୁହନ୍ତୁ ଆମେ କିପରି এই ନଦୀକି ପାରି ହେବା ଭଲ ହେଇଥାନ୍ତାରେ ମତେ କାହିଁକି ଅଠରା କରି ଆଣିଛ ମତେ ନଦୀରେ ବସାଇ ଦଉନି ମୁଁ ଥିଲେ ତୁମର କି କାମରେ ଆସିବି ରେ ମତେ ନଦୀରେ ବସାଇ ଦିଅ ରେ মারি কহনি না চন্দ্র করে বলানি মাথা পাঁচ পত্র লই সুদা সুখরে মটে দেবনি দিকো দিকো সদা দিকো আমার জীবনকু ସେ ଘରଟା କିଏ ହେଲା ତୁ ତ ଘର ଚାରିପଟେ ଦେଖି ବୁଲୁଥିଲୁ କେବେ ଦେଖିଥିଲୁ ରେ ସେ ସୁଡ଼କୁ ଟାଣି ଟାଣୁଛୁ ମା ମୁଁ ନିଜେ ଅଗ୍ନି ଲଗେଇଛି ମା ମୁଁ ନିଜେ ଅଗ୍ନି ଲଗାଇଛି ଆରେ ତେବେ ସେ ଜୟନ୍ତା ସବରି ତାର ପାଞ୍ଚ ପୁତ୍ର ପୁରଚନ ପଣ୍ଡାର ଦଶା କଣ ହବ ମରୁ ସେ ବିଶ୍ୱାସଘାତକ ପୁରଚନ ପଣ୍ଡା ଘୁଆ ମୃତ ଛଣପଟ କରିଥିଲା ଘର ସୁଯୋଗ ଚାହୁଥିଲା ଅଗ୍ନି ଲଗେଇ ଦେବାକୁ ସୁଯୋଗ ଚାହୁଥିଲା ଅଗ୍ନି ଲଗେଇ ଦେବାକୁ ଏଇ ଦେଖ ଭାଇ ମାନେ କିଏ ଜଣେ ନାମ ଧରି ଆମକୁ ଆସୁଛି ଆମେ ବିବର ଭିତରେ ଲୁଚି ଯିବା କାଳେ କିଏ ଦେଖିଦେଲେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ କୁ କହିଦେବେ ଆମେ ଲୁଚି ଯିବା ଏଇ ବିବର ଭିତରେ তাহলে এই বিবরে ভিতরে লুচি যাও আসু আসু সে বিশ্বাসী গাতক গোদায় খা মারি তা কোথারে বনি তবে সমাজে লুচি যাও মু একা জগি রইবি আসু সে বিশ্বাসী গাতক আরে তাহলে ঠিক আছে আমি এই বিবর ভিতরে লুচি যাচ্ছু তু দেখুতা তাহলে হ মা মো থাউ থাউ তোর কিছু হবনি গো আসু সে বিশ্বাসঘাতক কে আসু এই ঠারে তাকু মু শেষ করে দেবি এই তো আরে লুচি যাও ভাই মানে সমস্ত লুচি যাও